कन्यादान होवत हे। लाऊंगी, आपके जीवन पर मेरा आधा अधिकार होगा, है ना? जोहार संगवारी हो। संगवारी हो, हमन कहाँ हन, देख सकत हो, पढ़ सकत हो। बिलासपुर काबर आए हन, बता। आगे जाके बताबो कि हमन का करे बर बिलासपुर। वाह, थंबनेल में जान गे होही ता। तो चलो चलथन, हमन बिलासपुर काबर आए हन इतना संझा संझा, वो आप मन ला आगे पता चलही। बहुत अच्छा ही होने वाला है। तो फाइनली आ गे हावन और एमेर ललिता के जीजा हमन ला रिसीव करे ले आए हे। अभी बारात के तैयारी चलत हावे। तो संगवारी हो, हमन आ गे हावन ललिता के बिहाव में, जो कि हमन बहुत विलंब से आए हन। अउ मोर भाई मन ला देख लो, एकदम मस्त से बैग वैग, वो लेडीज पर्स भी धरे हेबे ना, लेडीज पर्स भी। अउ ये मन ला देख लो, ये मन एक दूसर ला धरे हे भाई। तो ऐसे कुछ, चलो चलथन, अभी पहले ललिता से मिलबो। और अभी रिसेप्शन की तैयारी चलत हे बस। मैं सॉरी ना, मैं सुबह से आने वाले रहे हूँ, लेकिन कुछ कुछ कारण से ये और मैं जल्दी आ रहे थे, दीदी की वजह से लेट हुआ। हम 8 बजे के कॉलेज पहुंच गए कि दीदी शादी में जाना है। अरे यार, पता है, मैं है ना, लेट करत रहे हो, हल्दी वाला वो सेटअप कैसे बोला दीदी? और दिमाग कोई बात नहीं, लेकिन अब तो आ गए ना हमन। हाँ, ब्लॉग बना सकते हो? हाँ, तोर बिहाव के ब्लॉग। पूछा थी तो ना, रिचा दीदी, वो मेकअप आर्टिस्ट पूछा थी से कि तो फिर वो मैं बताया कि हम वो थोड़ा अभी आरजे ज्वाइन करा करके, तो बोले कि आरजे रिचा को जानते हैं? मैं बोले हाँ। तो वो भी आ रही है, मैं बोली शायद, पता नहीं, ऐसे मोर चेहरा उतर गया हुआ था। उनको भी मेकअप की थी मैं, जानती है शायद मुझे, ऐसे बोली। ऊपर में है भी पंकज की तरह। ऐसे का? हाँ। अच्छा, तो ये हमारा दूल्हा बाबू। टचअप। तो संगवारी हो, मैं हो गया हाँ तैयार, बिल्कुल लहंगा पहन के मोर साथ में भूमि है, जो कि ललिता के फ्रेंड है, एकर से मैं पहली घाव मिले हाँ। और वो मोर बहुत सारे चीज़ में मदद करी, जैसे चूड़ी सेट करे में, जेकर से ना बहुत सुंदर लगत हेवय। और बिल्कुल देखो, मोर बहुत सारा चीज़ जो मैं पहिने नहीं रहे, ओमन ला आज मस्त ललिता के शादी में नया नया ड्रेस पहन के मोला भी बहुत अच्छा लगत हे और तैयार भी बहुत सुंदर से हुए हो। तो चलो, अब ललिता ला भी आप मन ला दिखाऊं कि कैसना तैयार हुए। तो ललिता के शादी के गुपचुप, हमन गुपचुप से स्टार्ट करबो, कैसे भूमि? हाँ, मैं खाने वाली सबसे फर्स्ट। हाँ, और ओती पाव भाजी भी हेवय यार। चलो संगवारी हो, हम हाँ, जब से आए हैं ना, तब से ना कुछ खाए के मन लगा। तो चलो, अभी भीड़ भाड़ नहीं है, बारात, मतलब बारात आही, तेकर बर ओमन ह गे हावे और डेकोरेशन भी इतनी कंप्लीट हो गए हे, दुल्हन सजत हे, अभी मेहमान नहीं आए, तब तक हमन खा लेथन। फटाका देख के आप मन जान गए हो कि बारात अब नज़दीक आ गए और मैं अपन प्लेट में ले ले हूँ चाट और ओकर से ज़्यादा ले हूँ सलाद, ज़्यादा ले हूँ संगवारी हो। और देख सकत हो बहुत सुंदर डेकोरेशन होए थी। अब धीरे धीरे सब सगा मन भी आवत जात हावे। तो मिलो हमारे लीला नोनी से, जेन अभी डाइटिंग करत संगवारी हो, देख लो। कैसे हो? एकदम बढ़िया। बिलासपुर शहर में आके आप ला कैसे लगत हे? मोला तो बहुत अच्छा, पता ही नहीं चलत कि मैं बिलासपुर में हूँ कि रायपुर में। काबर मोर जम्मो संगी तो इहें आ गे हे, त मोला रायपुर जैसे लगत हे, बिलासपुर में वैसे नहीं लगत हे। एक बात बताओ हवे कि का? जो चौक है, सेम रायपुर वाला चौक है। जैसे ने, हाँ। वहाँ भी मिली और यहाँ भी मिली। हाँ। आप ला तो हमन तो हर चीज साथ में। हाँ, पता ही नहीं चलिस हे। और देखो, मैं प्लेट में इतना सारा ले तो हूँ, पता नहीं का खाहूँ। एक विशेष बात बताऊँ, एमन ना जितना भी मेन्यू रखे ना, सब अपन अपन पसंद के रखे, ललिता और पंकज हा। काबर एकर मन के साथ में रही रही पता है ना मोला कि कोन ला का पसंद है। ये मशरूम तो ओकर मन के बहुत फेवरेट में से एक है। हमर दूल्हा राजा फाइनली। बधाई हो पंकज भाई। और देख, मैं आया तेला नहीं पूछत ना, अविरल काबर नहीं आई तेला पूछत हे, बताओ, ओकर दोस्त है। हाँ, और ये अविरल के दोस्त है ना, और ललिता मोर संगी है, तेकर से कैसे? तो इंतजार है ललिता के। एकदम बहुत ज्यादा इंतजार है। बहुत सुंदर दिखत, बहुत सुंदर। और हमारे भाई भी बहुत ज्यादा ही सुंदर दिखत, पंकज भाई। देखो। Thank you, thank you so much. ये हमार दुल्हन तैयार हो गए, कुछ ज्यादा ही लेट हो गए। Thank you so much for compliment. अब हमू मन जाबो गिफ्ट दे ले, चलो ना जी, अभी तो भीड़ हो गई। जल्दी चलो भाई, चलो। बेरा हो जाएगा। काय बेरा होही है, तो रुकना है हमला आज रात में। तो अभी नाश्ता करा। हाँ, लागही का? ले ना, सुन ना। अच्छा हाँ, ते भाई होके पूरा पूरा फर्ज निभावे ना भाई। एकदम उपवास हूँ। उपास है बे। रेलवे स्टेशन में एक कन खाए रहे हूँ, ओकर बाद में पूरा उपवास। एक कन के मतलब होथे एक पूरा थाली खाए रहे। स्टेशन के एक पूरा थाली के ना एक दाना भी नहीं छूटे रही, पता है खाइस तो। और एक तरुण ले एक कौरा भी नहीं दे। वो बेचारा है ना, मोला रिसीव करे में, मतलब मैं गंवा गे रहेंव ना, तो मैं ना गंवा गे रहेंव ना, तो मोला खोजे ल गे रहिस। तो चलो हमू मन जाथन अब स्टेज में। आइए, आइए, वो साक्षी के हमन ह कब जाब फोटो खिंचाबो। हम लाइन में लगे। कोमल ला दिखाया ना भाई। दोनों लइका के बिहाव अब होने वाले हे। कैसे नोनी, कैसे लागत हो? एकदम मस्त लगत हे। अउ का बोलूं, अब कुछ नहीं है बोले बर। अब कुछ नहीं है बोले बर, अब सुनबे बस। कैसे का? दीदी। एमन भी आगे संगवारी हो फोटो खिंचाए बर। अउ बोलत हे सेल्फी ले ले करके, चलो मैं सेल्फी भी ले लेता हूँ। हो गए सेल्फी। ये मैं भी ले। संगवारी हो, मैं तो ड्रेस चेंज कर चुकी हूँ। अब यही तू मन कर रहे हो ना? जब लड़का वाले मन एती नीचे आ सकथे, हम मन ऊपर जा सकथे। संगवारी हो, थकान लगत हे, सोए बर सब देखत हे ना रे। थोड़ा सा जगह मिल जातिस कमर सीधा करे बर। सुन ना। बोलिए सत्यनारायण भगवान की जय। ओम नमः। एकदम आँख में नींद दिखत हवे, अउ हमन ह बैठे हवन शादी देखे बर। काबर कि ये फ्यूजन शादी है ना। हमर जो ललिता हवे, बता, हमर ललिता नोनी ह जात हवे ससुराल पटना, माने जो हमर पंकज भाई हे वो बिहार से हे और हमर नोनी हवे वो साहू हरे। तो दो कल्चर एक साथ हमन ला देखे ले मिलत हे। तो कुछ कुछ चीजें बहुत नया है ना प्रीति? नया, मस्त। हाँ, तो ना नया नया चीज देखे ले मिलत हे, अच्छा लगा। हाँ, हमन ह नींद मारत रहे, नहीं रे भैया, शादी देखे ला, शादी देखो, ओकर बाद सुत जाबो घर जाके करके। डायरेक्ट सामने आके बैठ गए, बता ना। एती बर शादी होवत हवे, अउ you हमन ला देख देख के हाँसत हवे। ये सामने में बैठ गए हन की के। कन्यादान होवत हे। ॐ अग्निदूतं पुरोददे हव्यवाहमुपब्रुवीयासादयादि। ॐ अग्नये नमः। अग्नि नींद बरत हे, तब वो शादी देखत हे। तो देखा, अभी ना फेरा होही संगवारी हो। शतमिन्नु शरदो वन्ति देवा यत्रा निसगराधरतं तनु पुत्रासो यत्र हुं ध्यानिधिगदायुर्गन्धो अदितिर्द्यौरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः परणेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः स्तुष्टुवागुंसस्तनूभिर्व्यसेमहि देवहितं यदायुः। शतमिन्नु शरदो वन्ति देवा यत्रा निसगराजरसन्तु मानोहमधियारिगतायुर्गन्तो अन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः। प्रतिज्ञा करती हैं, एक दूसरे से वचन देती हैं, और जब तक ये वचन पालने के लिए एक दूसरे के लिए हाँ नहीं भर देते, तब तक विवाह जो है अधूरा है। बिना सिंदूरदान के, बिना मंगलसूत्र के, है ना, तो लाऊंगी, आपके जीवन पर मेरा आधा अधिकार होगा, है ना। देवी जोषतां गानाशोष्मितां हिरण्याप्रकारमात्रां ज्वलन्तीं द्रवतामतर्पयन्तीं पद्मे स्थिताम्। ॐ चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मा आवह। ॐ श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमानं विधीयते। धनं धान्यं पशुं बहु पुत्रलाभं शतसंवत्सरम्। बहुत ललिता, हमन कहाँ जात हन? ललिता के ससुराल जाबो का? तो संगवारी हो, अब एकर विदाई ला मैं नहीं दिखा सकूँ, काबर कि खुद मैं घर जात हवं। हाँ, ये बहुत व्यस्त है, ये वसूले में व्यस्त है। और हमन जात हवन, ये भाई हरे, मतलब भाई मतलब एकर जीजा है, मतलब मोर बर तो दोनों झन भाई है, छोटे भाई। तो चलो चलथन। अउ ये व्लॉग में बस अतका ही संगवारी हो। कैसना लागिस हमर ललिता के बिहाव, जरूर कमेंट करके बताओ। और हमन हा भवन ही जात हावन, अभी घर में रहे हावन, वहाँ के शूट नहीं करे हन। तो चलथन, जय जोहार, जय छत्तीसगढ़।